सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। यूएनओ में कश्मीर के मुद्दा उठावे पर भारत पाकिस्तान के लताड़ल। बिहार के 11 जिला के 7,841 गांव सूखाग्रस्त घोषित कयल गेल। हर परिवार के भेटायत 3500 रुपया के सहायता राशि। हिजाब मामला पर सुप्रीम कोर्ट के जज एक मत न हथन। अति पिछड़ा वर्ग के आरक्षण भेटैला के बादे करावल जायत निकाय चुनाव। देश देशांतर मगहिया दलान अपन 84वां कार्यक्रम में कवि गोष्ठी के आयोजित कैल, जकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैल का। वंदे मातरम के तर्ज पर चलावल जाए मालगाड़ी, जकर स्पीड 160 किलोमीटर प्रति घंटा रहत। 1 लाख रुपया घूस ले काको के सीओ दिनेश कुमार के निगरानी के टीम गिरफ्तार कैल। अमेरिका के नॉर्थ कैरोलिना में फायरिंग होयल, जेकरा में 5 आदमी के मौत के है खबर। ओकरा में एगो पुलिस के अफसर भी हत शामिल। नेपाल में 4 गो मंत्री के बर्खास्त कर देवल गेल। न्यूजीलैंड के तट पर 477 गो व्हेल मछली मरल पावल गेलन। गया सरघाटी कोर्ट में दारू पी के पहुंचल दरोगा पवन सिंह के कैल गेल सस्पेंड। 12 चट्टी में 15,082 लीटर दारू कैल गेल नष्ट। डेल्हा थाना से फरार हो गेल बालू माफिया अमरजीत। और अब कुछ खेल के समाचार। महिला एशिया कप के फाइनल कल भारत और श्रीलंका के बीच खेलल जाए। टी20 विश्व कप से पहले अभ्यास मैच में कल ऑस्ट्रेलिया के एगो टीम से भारत 36 रन से हार गए। महिला अंडर 17 विश्व कप में आज भारत के मुकाबला मोरक्को में होए। ये मुकाबला भुवनेश्वर में हो रहा है। 5 गो महिला टीम के साथे शुरू कैल जाए मार्च महीना में आईपीएल। जहां तक मौसम के सवाल है, आसमान में अभियो बदरी है, जहां तहां पानी हो रहा है। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।